भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के 2021 के होली गाना से जुड़ल बहुत ही खास खबर लेके आए। जी हाँ भैया, काहे कि भैया 2021 के होली गाना एक बार काफी धूम मचावल बा, धमाल मचावे वाला बा। जी हाँ भैया, एक बार पूरा धमाल मचावे वाला बा होली गाना पवन सिंह के। काहे कि भैया डिस्प्ले पे आप सब तस्वीर देख सकतनी और आगे भी बहुत सारा आप सब तस्वीर के माध्यम से देखे जौन की पवन सिंह के 2021 के होली गाना के सेट लागल बा। जी हाँ भैया, कोनो भी चीज के शूटिंग करे खातिर पहले सेट बनला, सेटअप तैयार होला, ओकरा बाद भैया ओइजनिया शूट होला, जाना में लोकेशन यानी बैकग्राउंड जो लोकेशन आवेला काफी खूबसूरत आवेला। जी अभी आप सब देखले भी होगम। तो आप सबको बता दी 2021 के होली गाना खातिर ई सेट लागल बा पवन सिंह के, जाना में आगे लिखल भी बा फ्रंट पर बबुआन के होली। जी हाँ भैया, ऐसा लिखल बाटे। और आप सबको बता दी अंदर के पूरा देखी सकतनी, काफी जबरदस्त और खूबसूरत इस सेट के तैयार करी गई बाटे पवन सिंह के 2021 के होली गाना के शूट करे खातिर। जी अबे जौन की आप सबको बता दी इस सेट पर पवन सिंह के शूटिंग भी हो गई बा कुछ गाना के। जी हाँ भैया, और भी बहुत सारा सेट पर शूटिंग हुई, बहुत सारा लोकेशन पर शूटिंग हुई। जी हाँ भैया, ते एक बार पावर स्टार पवन सिंह अपना होली गाना से पूरा धमाल मचावल बानी। जी हाँ भैया, बवाल मचावल बानी एक साथ। जब आप सब सेट देखनी है जो उनकी काफी खूबसूरत रहा और ए पर पावर स्टार पवन सिंह के गाना के शूट भी हो गई बाटे 2021 के होली गाना के। अभी बहुत सारा शूट भी होके बा, काफी भव्य सेट तैयार कइल गेल बाटे होली गाना खातिर 2021 के पवन सिंह के। तो बस आप सब तैयार रही। अब आप सब इतने बताई चलते चलते कि पवन सिंह के होली गाना के आप सबके कितना इंतजार बाटे और आप सबके इस सेट कैसन लागल जौन की पवन सिंह के होली गाना खातिर तैयार कइल गेल बाटे, जरूर कमेंट करके बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।